ꯃꯥꯏꯀꯩꯗ ꯃꯄꯨꯒꯤ ꯃꯆꯨ ꯊꯝꯂꯛꯈꯤ ꯃꯉꯥꯒꯤ ꯃꯌꯥꯏ ꯈꯨꯗꯣꯛꯈꯤ ꯑꯄꯥꯝꯕ ꯃꯆꯨ ꯂꯩꯈꯣꯡꯅꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯃꯅꯝ ꯁꯪꯕ꯭ꯔꯩꯅꯤ ꯁꯤꯗꯕ ꯃꯄꯨ ꯏꯕꯨꯡꯉꯣ ꯃꯉꯥꯒꯤ ꯄꯥꯡꯒꯜ ꯃꯄꯨꯅꯤ ꯃꯄꯨꯒꯤ ꯄꯥꯡꯒꯜ ꯃꯉꯥꯅꯤ ꯀꯅꯥꯅ ꯊꯣꯏꯕꯅꯣ ꯀꯅꯥꯅ ꯑꯍꯥꯟꯕꯅꯣꯀꯅꯥꯅ ꯃꯔꯨꯅꯣ ꯀꯅꯥꯅ ꯃꯁꯥꯅോ मपुगे होम खंगनी मपुगे मते खंगनी शीदम मपुगी बुमो मंगाना तिल्लरा अमनी अमगी मसा अहुमनी मतों का साथवा लेनी लेगी लेका दिसिनी मुकेना जब पौरोंगी तागनी ना खंगनी शीदम मपुगी बुमो ओवे कोंबा थोईबा ओवे तापनी इवा इपुरोइना लेवे हायरे तवैरोइना तावरोय हायरे सजे मसोना हंबिगनु मायाई सायन बिगनु शी